खाथे बेटा, कैसे खाए? का का है? छोटे जीजा, छोटे जीजा आगे का? अब मइके जातेच रहिथे, एक एक हफ्ता रुक के, दू दू हफ्ता रुक के आथे। गेच नहीं होते, कैसे जाथों मैं संगवारी हो, कतना याद आथे आए मैं गेच नहीं हुई। ये जो कार्ड रहिस ना संगवारी हो। मिर्चा हाथ रहिस, हाथ हा। अब पता नहीं रहिस। फूको का? नहीं लगे। कनपट में धुकी तो अपन हस्बैंड ला फोन करके बतावत हे एकदम। वाह, देख तो किशन का का किथे ता। ए, मोला फोन करत धमकावत हे। अउ ये हरे संगवारी हो, संगवारी हो, हमर मन के कार्ड आप मन देख सकथो यहाँ पे। बैलगाड़ी में देखे हो जात, मेटाडोर सब चीज में देखे हो, लेकिन पैदल जात नहीं देखे हो, लेकिन पैदल जात मोला घर देखो, अभी वीडियो आही। ए, जेकर जब शादी होइस ना संगवारी हो, त एकर घर परिवार के कोई नहीं आ रहिस हे ना वो? हाँ। कोई भी नहीं। कोई भी नहीं आ रहिस, कोई भी नहीं, ना एकर माँ न पापा, ना कोई भी नहीं आ रहिस हे। हाँ, भाभी ल कतना बजे लाहस हिर्री ले? 4 बजे रात को। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आवत हो वीडियो में? आवत हो ना? हाँ। आवत हस, लेकिन बेकार आवत हस, बहुत घटिया आवत हस। अब गोरा आए हूँ, काबर कि ओतना टाइम करिया आत रहे हूँ। अरे यार, करिया तो हो, चल छोड़ ओला। हमन आथन अपन वीडियो के टॉपिक की ओर। त तुहर बिहाव तो हो गे, बहुत सारा समस्या आइस मोला पता है आप मन के, आइस हवय कि नहीं आइस हवय? आइस, बहुत। तकलीफ बहुत होइस हे बिचारी के। घर में शादी नहीं होइस हवय, मतलब कहीं अउ शादी होइस हवय, कहीं अउ मतलब हमरे गाँव में शादी होहे, अउ हमर चाची घर में होइस ना वो तोर शादी है। हाँ। अउ एकर संगवारी हो, हमरे घर में होय शादी। जानू ना संगवारी हो। हाँ, का हो जही? दिल से आंसू भाई, दिल से। बहुत बड़े समस्या है, अउ बहुत समस्या होइस, आज समस्या ला संगवारी हो, आज हमन आप मन के बीच रखने वाला हन कि का होय रहिस एक्चुअल में। त अउ ना संगवारी हो, शादी के एल्बम अभी आने ही वाला है, वीडियो डलाही पूरा विदाई लाइन सब लाइन से, अउ अभी समस्या ला बताही। चल वो बता। एल्बम कब आही, मैं फिर रुक जा। बता देता हूँ। त अउ कोन हरे, भाभी ल कतना बजे लाहस हिर्री ले? 4 बजे रात को। 4 बजे रात को लाने हों संगवारी हो, अउ भी बोलेरो धर के गे रेहेन जीजा के ला, और जीजा भी रहिसे, दीदी वीदी सब, मोर बहिनी मन सब रहिस हवय। सब कोई रहिस, मानबे त वही लाने हंडा, ऐसे भगाए वाला काम नो भगाए वाला नो है, लेकिन बट ना, जैसे आदमी ना सोच, मतलब सब सोचथे ना कि भगा के लाने ऐसे करके, वैसी सोच भी हरे, लेकिन बट भगा के नहीं लाने हन, ऐसे ही। ओला लेकिन शादी में एक ठन गाना भी चलिस ना, भगा के नहीं। हाँ। भगा के मैं तुझको भगा लाया तेरे बाप के घर से, तेरे धान हंसत रहिस ना, वो गाना बजत रहिस, काबर की सही बात रहिस, इसे करके। तेरे बाप के घर से, तेरे बाप के घर। संगवारी हो, मेन चीज होथे कि हमन हा भग के शादी नहीं करे हन। देख संगवारी हो, ए भी साहू हरे, साहू टूरी हस ना वो? हाँ, साहू। तहूँ साहू टूरा हस? साहू हरे। साहू दोनों कोई रहेन संगवारी हो, लेकिन कुछ समस्या। समाज मन में अतना भेदभाव है। भेदभाव है कि हमर मन के जो समाज रहिस तो थोड़ा से अलग हो गे रहिस, लेकिन अभी हमन सब कोई मिल चुके हैं भाई वही। लेकिन अलग कैसे हो रहे हैं तेला अभी हमन आप मन बताबो कि अलग कैसे हो रहे। चल बता, जैसे कि तुमन कैसन वाला रहे हो? हमन साहू समाज में रहे, मतलब का होत रही तुम्हारे समाज में? मतलब रोटी भात, जैसे कि कोई मरने वरने रहिस ना, त हमन हा सादा ही खात रहे, जैसे मतलब भात, दाल, सब्जी बस अतने बस। अउ ओमन हा मतलब इहाँ के मन हा मतलब ओला ये बताही ना, तब ते चुप रहा ना है। ता तोर कैसे रही तोर साहू हा? तोर साहू कैसे रही? मोर साहू ऐसे रही संगवारी हो, मैं हा शुरू से शुरुआत करत हूँ। हो। तुम ना मोबाइल अब देखबे संगवारी, एकदम गुस्सा हुई मोर पर, एकदम ज्यादा। संगवारी हो, अतका चीज होए के बाद इकर मन के बीच शादी कैसे होइस, मैं आप मन ला बतावत हूँ। मोर बर एकदम ना। अरे तुमन ना, वीडियो चालू है, जा चिपका चिपकी ना होने का। तो मैं का कहत रहे हूँ, मैं का कहत रहे हूँ, का कहत रहे हूँ? हाँ, तो इकर शादी कैसे होइस संगवारी हो, का बोलथे, ए जो भाभी रहिस ना संगवारी हो, हिर्री में रहत रहिस ना वो। त एक दिन पहली ही, मतलब, एकर दोनों बहिनी के शादी होत रहिस एके संगरा, त एक दिन पहली ही एला 4 बजे जाके लानिस हवय, अउ ओकर बाद हमर चाची घर में पड़ोसी भर बैठा दिस, अउ उहिचे एकर मड़वा ल गड़इस हे, अउ बिचारी उहिचे होइस ना वो तोर शादी ह। कैसे होइस तेला बता। हमन पूछे हन, हर चीज ला पूछे हन, त का बोलथे कि मतलब कोई भी गांव वाला मन, जैसे कि तोर शादी होही, दोनों झन के शादी होही, त नहीं आ सके कोई भी गांव के, ना बाहर गांव के, तुहर गांव के फैमिली कोई भी नहीं आ सके। बस तुम मन पांच झन बस करू, मम्मी पापा अतने बस निपटाहू शादी करके बोलत रहिसे। ओखर वजह से ना हमन, मैं सोचे हूँ भाई कि मोर बहिनी काबर अब ओखर तहाँ ले काबर बिगड़ही, तेकर ले ओखर अच्छा मैं ही यहाँ एक कन हे कर लेथों, ऐसे करके मैं यहाँ तहाने हाँ, यहाँ आइसे, ओकर बाद एकर शादी होइस, अब जेकर जब शादी होइस ना संगवारी हो, त एकर घर परिवार के कोई नहीं आ रहिस हे ना वो। हाँ। कोई भी नहीं। कोई भी नहीं आ रहिस, कोई भी नहीं, ना एकर माँ न पापा, ना कोई भी नहीं आ रहिस हे। मतलब इही अकेला बस आए रहिस तोर संग ना। एकदम ये हो मोर संग अकेला भर आए हाँ, रहिस हे। बिचारी बहुत चुप चुप रहिस हवय। एकर वीडियो आप मन ला देखे बर मिलही कि कैसे रहिस हवय, फेस वेस सब देखे बर मिलही, एकर का एक्सप्रेशन रहिस हे, कतका सैड रहिस हे, एकर मूड का रहिस हे, पहली कैसे दिखे, तहू ह आप मन ला देखे बर मिलही। अउ संगवारी, ये तो एकर तो पूरा एकदम ऐसे होत रहिस जैसे बारात निकलही तैसे, एकर तो पूरा फुल तैयारी रहिस हे एकर डहान के। मोर डहान के पूरा फुल तैयारी रहिस हे कि बारात वारात सब चीज रसम होइस संगवारी हो। एकरो भी ऐसे नहीं है कि हाँ, नहीं होइस करके। एकरो सब चीज होइस हे। तेल से लेकर पूरा मैन तक हर चीज होए हे। बाजा वाजा सब लगे हे एकरो शादी में, सब लगा हन, कैमरामैन समेत। कैमरामैन सब चीज लगे संगवारी हो, एकरो बर सब चीज लगे हवय। लेकिन बस उहाँ नहीं होइस हवय, अउ ये मात्र अकेला रहिस वहाँ के। बाकी ये नहीं है कि अकेला के मतलब पूरा हमर पूरा सगा रहिस भाई, मानबे त। सगा वगा सब, सब कोई रहिस हे, दीदी भैया सब कोई हमर। ऐसे टाइप से। अउ ये बारात के बात करे जाए तो बारात काय संगवारी हो, ए दुआरी ले ओ दुआरी गिस हवय, है नहीं? यहाँ से वहाँ संगवारी हो। गाड़ी लगाए नहीं लगिस हे, रेंगत गिस हे। गाड़ी ना कुछ नहीं, पैदल गए हो संगवारी हो बारात। पैदल कोई भी गए हो आज तक का बता सकते हो। बैलगाड़ी में देखे हो जात, मेटाडोर सब चीज में देखे हो, लेकिन पैदल जात नहीं देखे हो। लेकिन पैदल जात मोला भर देखो, अभी वीडियो आही, वो भी, दुनिया के सबसे अलकरहा शादी। हाँ, दुनिया के सबसे अलकरहा शादी में आही। और वो भी कब आही, जो हमर मन के यहाँ जो एल्बम हा, वो है ना, आने वाला साल के पहली, आने वाला साल के पहली। हाँ। काबर कि बहुत झन संगवारी मन पूछत रहिस हे कि आप मन के शादी कैसे होए और बताओ ना प्रॉब्लम का है, तो एमे बता देहन। अउ आगे ही मन बोलही दोनों झन हा। अउ ये हरे संगवारी हो। संगवारी हो, हमर मन के कार्ड आप मन देख सकथो यहाँ पे। शादी के सब कार्ड। चीज ला यहाँ पे तारीख वारीख से लेकर हर चीज यहाँ कब होए शादी तेमन पूरा डिटेल में लिखा। डिटेल में हवय, आप मन ह देख सकथो। का होगे? अउ एकर डहन के जो कार्ड रहिस ना संगवारी हो। मिर्चा हाथ रहिस, हाथ हा। अब पता नहीं रहिस हे। फूको का? नहीं लगे। बारे मत की। हाँ, चल, बता। ओकर बाद तहाने यहाँ हमरे घर पूरा सब चीज ऐसे रसम वसम सब चीज होइस, जितना भी शादी होथे, हाँ। वो तो आप मन ला वीडियो में देखे बर मिल जी संगवारी हो। अउ बाकी वही समस्या तो वही रहिस संगवारी हो कि समाजेच वाला रहिस हे कि एकर दार भात वाला रहिस हे। मोर दार भात। रात हो गए तेकर सेती ऊँघासी भी आथे ला। एकर दार भात वाला रहिस अउ हमर कुछ भी मतलब कि खीर पूड़ी सब चीज वाला। सब चीज, अउ ए मन हा, ए मन ला लड़की नहीं दे सकत रहिस, तेकर सेती हमन हा एला चुपचाप नानेन अपन घर। ओकर बाद ये शादी करिस हवय, ओकर बाद तहाने हमर घर रहे के चालू करिस। ओकर बाद तहां संगवारी हमन भी दार भात में मिल गेन। ओकर बाद संगवारी हो, मैं बतात हूँ। सब बहुत दिन ले नहीं गे हूँ अपन मइके में, अभी गे हूँ। बहुत दिन ले मइके नहीं गिस, बिचारी ह तरस गे रहिस हे। अउ ओकर बाद संगवारी हो, तहान ये भी अब मइका जाता, अब मइके जाते रहिथे, एक एक हफ्ता रुक के, दू दू हफ्ता रुक के आथे। गेच नहीं हो ते, कथे जाथों मैं संगवारी हो, कतना याद आथे आए मैं गेच नहीं हुई। अब जाथों ना तो एक हफ्ता नहीं, दो, एक अउ संगवारी हो, एक दिन में आपस नहीं, नहीं, अउ संगवारी हो लुढ़ार के जाथे, का बोलथे, एक हफ्ता, का बोलथे, किशन मैं एक हफ्ता बर जात हूँ, ओकर बाद नहीं, ते लेके बर आबे दूसरा हफ्ता। त अब बिहान कॉल कर सकत, का कहिथे संगवारी हो? हैं? मैं नहीं आते, जा। अउ ओकर बाद कनपट में धुके तो अपन हस्बैंड ला फोन करके बतावथे एकदम, वाह, देख तो किशन का का कहिथे ता, ए मोला फोन करत धमकावथे, का का कहाथस कि, एकदम समस्या है। तो साबित होगे संगवारी हो, डौकी मन ना, डौकी जात मन चारी करे बिगर नहीं रह सके। चुपचाप रह रे बेटा, इसने कौन कहिथे ता? चारी कैसे करे तुम? अपन के खाबी, इसने कौन कहिथे, कनपट में मार के, ए बताते। वाह, तो वो तो हमर मन के बीच चलते रहिथे ना। ता चलते रहे। तोला कई बार बोल रहे हो, लेकिन ते वही दिन के गौर करके वहाँ आदिला फोन करके बतावा, किशन का के कहा थी के। अउ अपने बुलाए रहिस संगवारी हो, मोर आबे ये दिन लेगे बर, ऐसी की हम गे। अब फोन सुबह का लगाते, मैं आहूँ भाभी, तो लेगे बर तैयार हो के काबर? हाँ, तो मैं का बोले, 1 घंटा टाइम रहिस हे खुदे, ते का बोले, मैं नहीं जा, अच्छा, नहीं जा। बाजार रहिस ना, बाजार नहीं करते का? नहीं जाओ, नहीं जाओ करत हे। हमर गांव बाजार ला गुपचुप खा गे रहिस लगथे यार। नहीं गे हो दादा, तोर गांव गुपचुप बेकार रहिथे, मजा नहीं आए। हाँ। दुरुग के गुपचुप चार पानी वाला एक नंबर मिलथे, एकदम। के बोला था मोहित। कौन मोहित, नहीं जानो दादा। चाचा बेटा, कैसे का है? का का है? छोटे जीजा, छोटे जीजा आगे का है? छोटे जीजा आगे। कहाँ का तोर दीदी, तब तोर बहिनी हवे, वो तुम छोटे जीजा आगे का है? हंसी लगे वो, एला बड़े जीजा कहिथे तो। छोटे जीजा कहिथे मतलब। त छोटे दीदी रही त तो छोटे जीजा बनही का? हाँ ना। एकर कोई बहिनी है? एकर कोई बहिनीच नहीं है, काला बताओ, ये होती बहिनी नहीं है, वो होती बहिनी नहीं है, कोई सार समधीच नहीं है। हाँ, एक चीज ये पूछत रही संगवारी मन ह कि आप मन कतना भाई बहिनी होथो, तो संगवारी हो नेक्स्ट व्लॉग में मिलही आप मन ला। नेक्स्ट व्लॉग में देखे बर मिलही एकर उम्र कतका है और कतका भाई बहिनी होथे, ज्यादा उंघा मत। हाँ, और कतना पढ़े हन हम दोनों झन, कतना पढ़ाई करे हन, वो भी है, देखे बर मिलही। देखे बर मिलही नेक्स्ट वीडियो। आज की वीडियो में बस इतना ही संगवारी हो। तो उम्मीद करथन कि वीडियो में समझ में आइस होही आप मन ला कि कैसे कैसे होइस इकर मन के बिहाव हा, ओके का का समस्या होइस हे, वही समाज के लफड़ा है संगवारी हो, आप मन समझ सकथो। मेन बात मोला तो ऐसे लगिस हवय कि इखरेच मन बर कर रहिस, लेकिन जो भी होइस अच्छा होइस हे, जैसे भी होइस अच्छा होइस हे। राम राम, जय जोहार, अउ मिलबो इसी नवा वीडियो में। तब तक के लिए बाय बाय संगवारी हो, मया दया धरे रहू और सपोर्ट करू संगवारी हो। Bye bye, Tata, love you, bye. Bye करो। बाय। बाय।